जी नौजवान शाहनवाज़ दानी साहब फास्ट बॉलर आहियो तव्हां ऐं तव्हांजे अॼुकल्ह जेके हिन सॼी मुल्क जे अंदरि दुनिया जे अंदरि जिथे बि क्रिकेट जा शौक़ीन आहिनि जेके ॾिसंदड़ आहिनि उनमें चर्चा आहिनि शोएब अख्तर जहिड़ा रांदीगर तव्हांजी तारीफ़ कनि पिया त कीअं पियो लॻे क्रिकेट सां गॾोगॾु वरी हिते स्विमिंग करणु वरी हिते इंजॉय करणु ॿियो गर्मी जी अहिड़ी मौसम लाड़काणे में बिल्कुलु मुंहिंजे लाइ त मतिलबु इंतिहाई ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं उन्हनि इहो ख़ुशी जो इज़हार कयो आहे ऐं तव्हांखे ख़बर आहे त गर्मी शदीद गर्मी आहे त उनजे करे हीअ गर्मी खे बि मतिलबु इंजॉय बि कयूं था ऐं पूल में ऐं तव्हांखे ख़बर आहे त फास्ट बॉलिंग जी जेका रिकवरी थींदी आहे उहा पूल खां वधीक ॿी दुनिया जी का एक्सरसाइज़ न आहे जेका हिते पूल तां रिकवरी मिलंदी आहे मूंखे पाण खे मतिलबु इहो एक्साइटेड हुयुमि त मां इहो मतिलबु पूल पार्टी मूंखे अरेंज थिए ऐं अगेन मां चाचा ज़ुल्फ़िकार शाहनी साहिब जो मतिलबु शुक्रगुज़ार आहियां जहिड़ो हिन असांखे इहो गैदरिंग में असांखे इनवाइट कयो आहे ऐं ॾाढो इंजॉय कयूं था सभिनी सां गॾु दोस्तनि परिवारनि सां गॾु बॉलिंग कंदे बि तव्हां कामयाबु थियो हिते स्विमिंग बि कयो दोस्तनि सां गॾु उते बि खटे जी बिल्कुलु ऐं ख़बर अथव त असांखे स्विमिंग असांजे लाइ मतिलबु हर रोज़ जी असांजे लाइ ॻाल्हि आहे इन करे डेली 1 घंटो ॾेढ घंटो ज़रूरु स्विमिंग कंदो आहियां उनजे करे इहो जेको रिज़ल्ट हुयो त हाणे भला क्रिकेट हींअर वेस्ट इंडीज़ में शायदि को गेम आहे उन वाले सां तव्हांजो नालो सिलेक्ट थियल आहे उहो वञो पिया कॾहिं पिया वञो छा प्रोग्राम आहे जी बिल्कुलु मां सिर्फ़ु चंद ॾींहंनि लाइ हिते लाड़काणे आयो आहियां बाद में मुंहिंजी रवानगी थींदी वेस्ट इंडीज़ उते 2 टेस्ट मैचूं आहिनि ऐं इनशाला इहो जॾहिं बि मौक़ो मिलियो त भरपूर पंहिंजी कोशिशि कंदुमि ऐं पंहिंजो 100% ॾींदुमि छा उमेदूं आहिनि पाकिस्तान टीम में तव्हांखे पंहिंजी जी बिल्कुलु परफॉर्मेंस मतिलबु तव्हांजी हर शइ शो थी करे ऐं मूंखे पाण ते बिलीव आहे इनशाला मां सुठो परफॉर्म करे पंहिंजे पाकिस्तान जो ऐं पंहिंजे सिंध जो नालो रोशन कंदुमि मुल्तान सुल्तान की टीम खे तव्हां कामयाबी ॾियारायूं 20 खां 20 विकेटूं तव्हां वरितियूं तव्हां हिकिड़ो पंहिंजो रिकॉर्ड कयो आहे पंहिंजो नालो त इहा ई उमेद खणी जेको आहे तव्हां उते वेंदव ऐं इहा रांदि खेॾंदव ऐं अॻिते तव्हांजे लाइ कहिड़ी सोच आहे जी हा जी बिल्कुलु मुंहिंजो मतिलबु जेको प्लान आहे त मां पाकिस्तान जे लाइ मतिलबु वर्ल्ड कप खेॾां ऐं उहो वर्ल्ड कप खटाइण में पाकिस्तान जो मां अहम किरदारु अदा कयां ऐं मुंहिंजो इहो एम आहे त पाकिस्तान लाइ मां वधि में वधि वर्ल्ड कप खेॾां अच्छा भला हीअ जेके अफ़वाह आहिनि मुख़्तलिफ़ कंहिंखे का शादी जो ऑफर बि थी आहे कंहिं रांदीगिराणी पारां जी अञा ताईं मतिलबु तस्दीक का ख़बर न आहे मिली तव्हांखे ख़बर आहे त मतिलबु चवंदा आहिनि त थोरी ॻाल्हि ऐं उनखे वधणु बिल्कुलु उन शायदि मुंहिंजी तारीफ़ कई हुजे उन मुंहिंजी तारीफ़ कई आहे इहो ट्विटर जे थ्रू त मतिलबु शाहनवाज़ दानी असांखे इंस्पायर कयो आहे ऐं उनजो मतिलबु पहिरियों चकर हुयो ऐं स्टिल हू पाकिस्तान टीम लाइ इंटरनेशनल डेब्यू कोन्ह कयो अथसि उनखां बावजूदि उन असांखे इंस्पायर कयो आहे ऐं बिल्कुलु उनखे वरी असांजी जेका मीडिया आहे उन्हनि ॻाल्हि खे एक्सरा वधाए करे उन्हनि चयो त इहो मतिलबु सारा टेलर शाहनवाज़ खे शादी ऑफर कई आहे प्रपोज़ न कयो अथई हींअर ताईं का उमेदूं आहिनि उमेदनि ते दुनिया क़ाइमु आहे त भला हूअं जेकर प्रपोज़ करे त पोइ छा इरादो आहे जी बिल्कुलु माना इहो इहो इहा तव्हां इहा कुझु न जी बसि जी असांजे तरफ़ां हा आहे बाबा पोइ असां तव्हांखे इन हवाले सां एडवांस मुबारक ॾींदासीं जेकॾहिं प्रपोज़ थिए थो ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे तव्हां पाण मतिलबु इहा आहे त जेकॾहिं प्रपोज़ थींदो त मां उन सां शादी करण लाइ तयारु आहियां हा बिल्कुलु बिल्कुलु ऐं ज़रूरु जॾहिं उन्हनि खे वठणु वेंदा तव्हांखे बि इनवाइट कंदासीं भला हींअर सभु दोस्त मज़ो पिया कनि इंजॉय पिया कनि हीअ गर्मी एॾी सख़्तु में ऐं उनखां पोइ अंब बि खाधव फ्रूट बि खाधव कीअं पियो माना माहौल नज़र अचे लाड़काणो में तव्हांजो पंहिंजो घरु आहे जी बिल्कुलु पंहिंजे शहर में अहिड़ो माहौल ऐं बिल्कुलु ॾाढो इंजॉय कयां थो मां ऐं जेको ॿाहिरि हूंदा आहियूं आउट ऑफ लाड़काना त उते मतिलबु जेको अहिड़ो ख़ुशी जो माहौल हूंदा आहिनि पर एतिरो इंजॉय न कंदा आहियूं बिल्कुलु हद खां वधीक इंजॉय था कयूं ॾाढो मज़ो थो अचे